सरना बहुत दव ले लग्गा लगी इन्ना कि समाज के नलख नन्ते नन्ते इन्ना मदई पद्दा नरकोपी राँची नू सरना झंडा गड़आ लक्कदम और इसन पहान और पुजार बाबागर दोनों जन सहयोग और मदद नना लक्कनर और धरम नलख नना गे कदम बढ़बाचर और इन्ना बढ़बआ लक्कनर। ईद पद्दा नू करीब करीब अक्कुन ढेर सारा झंडा गुट्ठी गड़आ लक्कनर। तो एन नम्है पहान बाबासिन बआ चाहोन कि पहान बाबा नीन और भी पहान बाबागर नीन इन्दा संदेश चिआ बेद्दय। एंगा संदेश चिअना रई कि एंग्है ई चाला धरम और हँसी खुशी से बरना नेका, भले मन्ना नेका, पद्दा जीव जान शांति उइया नेका चाला आयोन, इदिन बआ की एन जोहार नना लगदन। दूसरा पहान नीन इन्दा संदेश चिआ बलदय, निंग्है अक्कुन पद्दन बहुत अच्छा नीन अगुवाई नना लक्कदय और पहानर बहुत पहानर मा नना लक्कनर, तो आर के बारे में तो बात है। आरिन तो एन गंती आगे ने ना, पद्दन एरा गे चाला आयो गही मा मंजकी दर्शन मा मंजकी रआ सब ठीक। अनोर आदिन ता पहानेर सब तनी मा नंजर और बल्लर, बल्लर। तो निंग्है परिचय तेंगा। एंग्है नाम है कि प्रदीप उराँव। हाँ, प्रदीप जी, और तेंगा कि अक्कुन और एकासे एकासे नमा गे अक्कुन समाजन ख़ोंड़ोत गुट्ठी अदिन तेंगा। अक्कुन नमा गे ई समाजन ख़ोंड़आ खतरी गे तो नमा गे ढेर अच्छा दसनो कानून लगो। तो पहान बाबस गही संदेश मेंजका रई, बहुत एक्टिव रअस और अक्कुन पुजार बाबस तरा एदा, ताकि ई पुजार बाबस होबोस के पुजार बाबा निंग्है शुरू ती निंग्है धर्म तरा बहुत लगाव रहचा। हाँ। और अक्कुन बहुत ज्यादा लगाव रई। तो पहान बाबस तरा एदा और पुजार बाबस तरा एदा, ई पुजार बाबस और पहान बाबस दोनों साथ चिआ लक्कनर। हाँ। तो हम पुजार बाबा निंग्है संदेश चिआ। संदेश, हाँ, नमा गे इन्ना होरमर ओन जुट मन्ना चाही और नमा गे ओन्टा डहरे नू बरना चाही, अन्ने लेखे नमा गे काम नना होता, आगे बढ़ा और आगे राजी दुनिया होले एकदम मन्ना चाही एकदम। आलर चेला होरमर एकदम मतलब ज्ञान बुद्धि बढ़िया सिखाने का चाला आयो नमा गे एकासे इन्ना जागरूक मंजा, अन्ने लेखे जागरूक मंजा, अन्ने लेखे इन्ना नमा गे, नमा गे ख़ोंड़आ चाही और समझा चाही, इनका एकदम बढ़िया से दव दव। इन्ना दिन बआ चाहत ना हमारा दिन तेंदर बहुत। आदिम तो हमारी नमन ख़ोंड़आ गे मइय्याँ रई अक्कुन। आदिम नमा आयो बाबा, अंधारा तेंदर, आदिम लिया नाम ख़ोंड़आ गे अन्ने बढ़िया ख़ोंड़आ नेका, बढ़िया से आगे, बढ़िया आगे बढ़ावा नेका, नाम भी आगे और बढ़ो। तो अपना ख़ोंड़हन समझरा और अपना धर्मन समझरा और धर्म नलख नू बरा और अपना ख़ोंड़हा नम्है भाषा रई, नम्है ख़ल्ल रई, नम्है सरना रई, नम्है मसना रई, नम्है जतरा टोंका रई, एन्दरा मला नम्है सन, है ना? हुरमी चीज रई, अन्नु हूँ नाम एकासे कमजोर मना लक्कदत। जब चालन बरो, सरना धरमन बरो, तो हुरमी नम्है शक्ति ख़क्खरो। तो दगे बाबा गारिन बहुत बहुत धन्यवाद बअदन और ई समाचार और ई संदेशन मेनर की नीम रिझरके और धर्म नलख नना गे आगे तरा बरा। जय सरना। जय।